कीमती चीज भुला गइल बा विक्रम बाबू के। लागता कि अब हमार बिक्की बबुआ ठीक हो जाई। हाँ, बाकी वो लड़की के मेहनत और बुद्धि के फल है। और कहीं रउआ लोग से बेहतर ऑफर मिल जाई, मतलब सुंदर और स्वस्थ लड़की। बड़की बहू, रउआ के का लागता कि दीदी जोन कुछ कहनी है ओमे सच्चाई बा? काहे ना? हम तरह के बे मना करीला, हेने होने घुमल फिरल बंद करा, लेकिन तू हमार एक ना सुनबू। इमे आपके भी गलती बात ठकुराई। दुन्नू बहुरिया के गलती देखला के बाद भी रहुआ उन लोग के कुछ ना कहे। दुन्नू बहुरिया के पहले से हमारा खानदान के और घर के रीति रिवाज बता देवे के चाहत रहे। अब तबीयत कैसन बा? ठीक बा। ली साहब, रवा चाय पी ली। रवा रात भर जागल बानी। का भेल रहे? कुछ हो ना, बस 102-3 बुखार रहे। ई बुखार हमरा प्यार के बा। रउआ जान सकी त जान ली। अब हम बिल्कुल ठीक बानी। रउआ घरे जाई। भगावत आड़ू, तहरा के छोड़ के हम कहाँ जाए सारिका। तहरा बिना हमरा मन ना लागेला। हमरा के मत भगावा। कहाँ कहाँ से भगाई? घर से, दिल से, जिंदगी से। ना, ये संभव नहीं के। हमरा में इतना ताकत नहीं के। हम तो रउआ के एहसान तले दबल जाता नहीं। हम कौनो एहसान नहीं की करत सारू। इमे हमरो मतलब बा। एगो सुकून के जगह, एगो प्यार भरल दिल, हमके जे चाही तू दे सकेलो। गिरधारी, गिरधारी। जी मलिकार। अरे तू काहे एलू है? गिरधारी कहाँ बाड़ा? गिरधारी काका तो काल्हे डुमराव आपन घर चल गए मलिकार। अरे हाँ, हम तो भुलाइए गेल रही। अच्छा तू एक काम कर, जाके बड़का भैया और मंझला भैया के भेजा, हम बुलाइनी है। जी मलिकार, बाकी बड़का भैया तो काल राते से घर नहीं खन लौटल। का? अच्छा, तू जाके बड़की बहुरिया के भेजा। जी अच्छा। का भैया जी? ये सब घर में का हो रहल बा? रात रात भर बेटा आपके बाहर रहला, रउआ के कोनो चिंता नहीं खे। आखिर जाने के कोशिश तो करे के चाही कि का मुसीबत बा, का परेशानी बा। रउआ शांत हो जाए। आज हमनी के विजय बबुआ के घरे जाए के बा। ऐसन वक्त में बड़की दुल्हन से बात करे के कोनो जरूरत नहीं खे। का कहता नहीं? बात करे के जरूरत नहीं खे? अरे हम तक सोचत रही कि दुन्नू हमार बेटा अपना बहन के ससुराल हमरा साथे जइयन, बाकी केकरो कोनो फिक्रे नहीं खे। और रउआ अपना बेटा के हर गुनाह पर पर्दा डाली ले। हम पूछे तानी काहे? हम का करी जी? हम माई बानी। हमार नाराजगी के ऊपर ममता भारी पड़ जाए। बाकी एक बात याद रखी ठकुराइन, हम माफ ना करब। बाबूजी, रउआ बुलेले बनी का? पता बा ना,
बहन के बियाह होखे वाला बा, लड़का के घरे जाके बात फाइनल करे के बा। घर में दुद्दू को भाई रहला के बाद भी सब काम हमरे के करे के पड़ी। तहनी के कोनो जिम्मेदारी नहीं खे। बाबूजी, रउआ खामा खा हमरा पे नाराज होता नहीं। रमा के बियाह के बारे में रउआ चाहे माई, दोनों में से कोई कुछ कहले बा? कभी कुछ पूछले बा हमरा से? कभी कुछ मशवरा रउआ लोग हमरा से कहले बा? वैसे भी रउआ हमरा के कोनो काबिल समझी लगा। ठीक कहता रहा बेटा। अब तब बहन के बियाह में भाई लोग के न्योता दे के बुलावे के पड़ी ना। का करी, हमने नसीबे ऐसा बड़का बेटा के रात रात भर बाहर घूमला से फुर्सत नहीं खे। और छोटका बेटा बिकी, जेकरा पर हमरा सबसे ज्यादा भरोसा रहे, वो न जाने कौन दुनिया में खो गई बा। और रहला तू, तारा तो कुछ कहले बेकार बा। बड़की बहू, जी बाबूजी। एक पत्नी के फर्ज होला अपना पति के सही रास्ता दिखावे, और अगर वो अपना रास्ता से भटक रहल बा तो जरूर तोहरे में कोई कमी। ई रउआ का कहतानी जी? आखिर ई बेचारी का करी? बहू, जीवन में एक मर्द के आगे बढ़ावे वाली भी औरतें होली और पीछे धकेले वाली भी औरतें होली। पत्नी के धर्म खाली सच संवर के मांग में सिंदूर भर के औलाद पैदा करे तक सीमित ना होला। बल्कि अपना जीवन साथी के कठिन सफर में कभी माई बन के, कभी भाई बन के, दोस्त बन के, बहन बन के ओकरा कदम से कदम मिला के जीवन में सहयोग करे के पड़ेगा। एक बात याद रखिए बहू, अगर रंजीत अपना रास्ता से भटक गईलन तो एक जिम्मेदारी सिर्फ और सिर्फ तोहार होई, और नुकसान भी खाली तोहारे होई। जा सके। बाबूजी, रउआ कहीं तो हम भी साथे चली का विजय बाबू के घरे? ना, कौनो जरूरत नहीं के। बेटी हमार बात, जिम्मेदारी भी हमरे होई। हम तो हर माय जा रहल बानी, और अगर हो सके तो हमरा पीछे घर के ख्याल रखिए। देखिए, माता रानी के पूजा पाठ बढ़िया से हो। जी बाबूजी, चिंता मत करे रउआ। चंपा, जी मलिका। गाड़ी में सब सामान रखवा देलू। हाँ जी मलिका, ड्राइवर साहब सब सामान गाड़ी में रखवा देले बाड़न। आ हम रउआ खातिर पानी और नाश्ता भी रख देने बानी। ठीक बा, चलिए ठकुरा, अब कहा के दे। हेलो दीदी, प्रणाम। हम सुम्मी बोले तनी। हाँ सुमी, बोला। दीदी, बाबूजी और माँ दोनों लोग निकल गए बारन। दोपहर ले तहरा पास पहुंच गई हैं।
खुश रह। आवत नहीं माँ जी। वाह, पपीता में इतना गुण बा कि केहू के पेट से बच्चा गिर जाला। सुमित्रा, तू हो ये आइडिया अपना ला, काहे से कि सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे। का बात बा मंजली, सुध गिल बारू का? अरे ना दीदी, आई बैठी। का बात बा दीदी? कुछ ना, बस डॉक्टर ने कहले रही ना कि तोरा के अपन सेहत के ख्याल रखे के पड़ी, तो हम सोचनी कि अपन बगीचा में तो बेल के, पपीता के, शरीफा के इतना फल के पेड़ बा और तब्बो तोहरा कुछो ना मिलेला। ऐसे आज हम खुदे तरह खाती पपीता लेके आयल बनी। ला खाना, सेहत खाती बहुत फायदेमंद बा। ला खा। धन्यवाद दीदी। वैसे हमरा के बड़ा भूख लागल रहे। साचो दीदी, पपीता था बड़ा मीठ बा। हाँ ना, बाना मीठ, खा खा। तू खा, तू खा। ना ना दीदी, पहले रहुआ खाई। अरे तू बीमार बारू छोटके। अरे खा ली अब। या, खा। जाने दरू, ई पपीता के पेड़ बिक्की बबुआ लगेलन हाँ। हमरा लागत है ना आज माई बाबूजी शादी तय करके ही आई हैं। मगर दीदी, हमार तबीयत तो रोजे खराब रहेला। हम तो रमा बबनी की शादी में मजा भी ना कर पाई। काहे ना शादी थोड़ा देरी से करा दिया जाओ। तू तो चाहते रो कि सदिये ना होके, बीमारी तेरे को बहाना बा। दीदी, हाँ, माँ जी से कही ना कि कुछ दिन खातिर ये शादी टाल दिया जाए। हमरा खातिर एक बार इस शादी रुक जाएगा, फिर तो रांची के चक्कर से बाचल संभव नहीं खे। कैसे हो हम शादी रुकवाई के रहा। अरे तू चिंता मत कर मंजली, शादी से पहले तो 100 बात होला और अभी तो माई बाबूजी खाली दान दहेज के बात करे गइल बारन। ओकर बाद कुंडली आई, फिर दिन धराई, तब न जाके शादी होई। तब लगता तहार गोद में बच्चा खेले लागी। धन्यवाद दीदी, रवा हमार कितना ख्याल रखेनी। अरे मछली, ई तो हमार फर्ज बा। ठीक बा, अब चला तू सब पपीता खा जा, हम चलत तनी। अब तो तहार लल्ला आवे से रहल। का दकिया आपका बेटा लोग ना आइलन? बड़का बेटा तो एक्सपोर्ट के सिलसिला में हमेशा बाहरे रहलन, और मंझला बेटा के घर की जिम्मेदारी दे के आए। और रहल छोटका बेटा के बारे में तरुआ लोग के पते हुए। प्रणाम चाचा जी। खुश रह। प्रणाम चाची जी। ली कुछ जलपान करी। जी ना, एह बेरी हम कुछो ना खाई ले। अफिन जे घर में बेटी दे रहल बानी, वो घर में तो पानी पियल भी उचित ना हुई। का दकियानुसी ख्याल रखे ली ठाकुर साहब। अरे आज के जमाना में ये सब केहू ना मानेला। खुश रह। आवे में कोनो दिक्कत तो ना भई? ना बेटा, बाकी आपके कामकाज कैसे चल रहा बा? अभी तो प्रोजेक्ट के रिपोर्ट तैयार कर रहल बानी। देखा तनी अगर गवर्नमेंट से लोन पास हो जाए तो अगला साल तक काम चालू हो जाए। विजय तो एजा से लौटला के बाद इतना तारीफ कर रहल बा कि हमरा तो लगा था कि रउआ लोग हमरा बेटा पे कोनो जादू कर देली।
हाँ, रमा बेटी के तो इतना तारीफ कर रहा बा कि मत पूछी। ठीक बा, रउआ लोग बात करी, हमरा कहीं जाए के पड़ा। खुश रह, जियत रह। हाँ तो रघुवीर बाबू, हमें रिश्ता के पक्का समझी। हाँ काहे ना। विजय के माई तनी शांत बैठी। देखी ठाकुर साहब, विजय खातिर बड़ बड़ घर से रिश्ता आ रहा बा। तरवा रुकल कहे बानी, बियाह कर दिहल चाहत रहे। दरअसल हम ऐसन घर में रिश्ता ना करे के चाही जो इतना बड़ हो कि समधी से गला मिले में और उनका से आंख मिलावे में हमारे माथा का पगड़ी भुइयां में गिर जाए। ठीक कहता नहीं रहुआ, जकरा माथा झुका के चले की आदत होला ओकरा माथा पर सिरमौर और ताज ना टिकेला। रघुवीर बाबू, बराबरी करे खातिर दिल और दिमाग के भी जरूरत होला। जाए दी ठाकुर साहब, एक जगह तो हम मात देले बानी ना। हमार बेटा स्वस्थ, सुंदर और पढ़ल लिखल बा। जी ठाकुर साहब, राउर बेटी शारीरिक तौर पे कमजोर बारी। बस, हमार बेटी में का कमजोरी बा और का खूबी बा हमरा अच्छी तरह मालूम बा। अब रउआ लोग ये बताएं कि अपना होनहार बेटा के दाम का लगोले बा? दरअसल ठाकुर साहब के कहे के मतलब बा कि विजय बबुआ के बिजनेस खातिर कोनो मदद के जरूरत हुई तो हमनी बानी ना। लागता तोहार ससुर जी सब गड़बड़ कर दिहन। काहे? का भइल? अरे ऊ देवर जी के घर जमाई बनावल चाहता रहन। ओम कुल देवताय नमः स्वाहा, ओम शरद मंत्राय स्वाहा। रउआ सीधे उनका मुंह पर कह देवे के चाहत रहे कि हम अपन बेटा के घर जमाई नहीं खे बनाए तो नहीं खे बनाए। काहे? अभी तो हमरा घर जमाई बनावे खातिर तैयार हो गई रहली, फिर अचानक इरादा कैसे बदल गई?